पहुँचा नहीं था। हाँ। एक भैया मुझे बुलाए, अभी मुंह दबा के थोड़ा दूर तक ले गए। अच्छा। फिर ना बाइक में बैठा के ना आधे घंटे तक बाइक चलाए। गेट बंद होता है 8 बजे के बाद, स्कूल चालू होता है तो गेट बंद होता है, तो बच्चे बाहर नहीं जा सकते थे ना। उनका लापरवाही के कारण बच्चा बाहर गया है और ये दुर्घटना हुआ है। पुलिस की नहीं कर रही है? अब अभी तक के तो कुछ छानबीन नहीं हुई है अभी तक के, बस इसका कार्रवाई करेंगे करके बोले हैं। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, रायपुर में अपराध के जो घटना है वो लगातार बढ़ते जावत है। अभी लगातार रेप केस अउ कई घटना इसे बढ़त जात है। साथ ही साथ में भी बच्चा चोरी के जो घटना है, किडनैपिंग के जो घटना है, ये भी सामने आवत है। भाई, का नाम है तोर? मेरा नाम निजाम खान। निजाम खान, कहाँ पे थे आप? मैं स्कूल के पास वाला दुकान पे। कितने समय? 8 बजे करीब। सुबह? तो फिर क्या हुआ था, बताओ। मैं दुकान में पहुंचा नहीं था। हाँ। एक भैया मुझे बुलाए, अभी मुंह दबा के थोड़ा दूर तक ले गए। अच्छा। फिर ना बाइक में बैठा के ना आधे घंटे तक बाइक चलाए। हाँ। फिर आपको बहुत दूर ले गए आधे घंटे में? हाँ, फिर? फिर मैं उतरा ना। हाँ। उतराए, तो हाँ। उनका हाथ को काट लिया। और दूसरे को पत्थर फेंक के मारा, तो पास में पुलिस थी, उनके पास जाके खड़ा हो गया। हाँ। तो फिर उन लोग भाग गए। फिर सबसे रास्ता पूछते पूछते मैं अपने घर आ गया। अच्छा, तो ये वहाँ पे पुलिस था तो बच गए। क्या हुआ था भैया, थोड़ा डिटेल में बताओ आप। भैया, ये स्कूल गया था ये बच्चा। हाँ, हाँ। और कुछ कारणवश वो नाश्ता उस्ता या जो भी है खाओ खजाना के लिए गया था ये। दुकान में था? हाँ, दुकान में गया था। अब दोनों कोई आए थे वहाँ पर और बच्चे को इस तरह से बुलाए, "बेटा इधर आ" करके। इस तरह के बुलाए, ऐसे कंधा पे हाथ रखे, फिर इसको ऐसे दबाए और ऐसे करके उठाए उसको और बाइक में बैठा के ले गए। बाइक में बैठा के लगभग आधा एक घंटा तक के इसको घुमाए। आधा एक घंटा तक के घुमाने के बाद वो कहीं स्टॉपेज कुछ कारणवश वहाँ पर गाड़ी रोके उन लोग। तो बच्चा क्या किया, वहाँ पर उस लोगों का हाथ जो मुंह को दबा के रखा था, उसका हाथ को जोर से काटा वो। जोर से काटने की वजह से वो छोड़ दिया। छोड़ने के बाद दूसरा व्यक्ति था, इसको दौड़ाने लगा, पीछे करने लगा। तो फिर उसमें क्या किया, ये ईंटा पत्थर जो भी था, उसको सामने जो भी नजर आया, वो पत्थर मारने लगा उसको। तो पत्थर देख के रुक गया। उठा लिया। हाँ, पत्थर उठा लिया। हाँ। तो पत्थर देख के वो रुक गया। तो फिर पास में पुलिस वाले थे, पुलिस वाले के पास जा खड़े हो गया ये। और ये बच्चे का इतना खुशकिस्मत है कि वहाँ पास में पुलिस वाले थे और ये बोल भी नहीं पाया पुलिस वाले को कि ये इन लोग, घबराहट। हाँ, घबराहट की वजह से। हाँ, हाँ, हाँ। ये बोल नहीं पाया कि मेरे को इन लोग ले जा रहे थे उठा के ऐसा करके। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। तो बाद में पुलिस, अभी रिपोर्ट हो गया इसका? हाँ, डीडी नगर थाना में पुलिस रिपोर्ट हो गया, एफआईआर हो गया है। छानबीन कर रही है? कर रही है? अब अभी तक के तो कुछ छानबीन नहीं हुई है अभी तक के। बस रिपोर्ट बस हाँ, लिखा है। रिपोर्ट बस लिखा है, बस एफआईआर कर दिए हैं, बस इसका कार्रवाई करेंगे करके बोले हैं। मैं सरकार को अनुरोध करता हूँ कि जितना भी सरकारी स्कूल है, वो सब में गार्ड रहना ज़रूरी है, सिक्योरिटी गार्ड रहना बहुत ज़रूरी है। कारण ये है कि ये वाली बात वाली नहीं, और भी कई जगह बहुत दुर्घटना हो रहा है। ये बात को ध्यान में रखते हुए मैं सबको अनुरोध कर रहा हूँ, सरकार को, कि गार्ड रहना ज़रूरी है। जैसे स्कूल चालू होता है तो गार्ड बंद कर दे, समय पे खोले और समय पे बंद करे, क्योंकि बच्चे लोग, स्कूल खुला रहता है गेट, तो कोई भी बाहर आ जा सकता है। तो क्या है, बता रहा, अगर गेट बंद होता है 8 बजे के बाद, स्कूल चालू होता है तो गेट बंद होता है, तो बच्चे बाहर नहीं जा सकते थे ना। उनका लापरवाही के कारण बच्चा बाहर गया है और ये दुर्घटना हुआ है। स्कूल में एक बार एंट्री होने के बाद बच्चे अंदर गए तो बिना पेरेंट्स के बच्चे को ना मत दो। पेरेंट्स को देखते ही बच्चे को दो ना, बिना पेरेंट्स के आप दे रहे हो, बच्चे दुर्घटना कहाँ जा रहा है, क्या हो रहा है, गेट से एक बार एंट्री होने के बाद बच्चे को बाहर निकलने मत दो ना। हर स्कूल में ये होना चाहिए नियम, गार्ड एक ठो होना जरूरी है और प्रशासन को ये सब ध्यान देना चाहिए। सरकारी स्कूल है कि क्या है, कई सारे गरीब परिवार के रहते हैं, गरीब परिवार ही बच्चे सरकारी स्कूल में भेजते हैं। इस तरह की लापरवाही मतलब नहीं होना चाहिए। प्रशासन को ये मतलब छत्तीसगढ़ शासन को मैं ये बोलना चाहूँगा कि आपके माध्यम से कि ये सब जो हो रहा है ये नहीं होना चाहिए और गार्ड हर स्कूल में होना चाहिए। तो संगवारी हो, जैसे कि देखत हो कि अइसन घटना सामने आवत हे, बहुत दुर्भाग्य के बात है कि पुलिस अभी भी छानबीन शुरू नहीं करे हे। पुलिस के हमेशा के यही रवैया है कि वो छानबीन नहीं करे। तो संगवारी हो, वो पुलिस वाला मन जब ध्यान नहीं देवत हे, आप मन अपन लइका मन के ध्यान देवो। ओकर ऊपर ध्यान देवव अउ अपन लइका मन ला समझा के रखो कि अइसन मामला में, अइसन स्थिति में ओमन ला कइसे निपटना है। अउ समझा के रखो कि कोई भी अनजान व्यक्ति से बात नहीं करना है, कोई भी अनजान व्यक्ति से कुछ लेके नहीं खाना है, कोई भी अनजान व्यक्ति के बात में नहीं आना है। व्यवस्था प्राइवेट स्कूल में रहती है, इसलिए लोग अपने बच्चों को प्राइवेट स्कूल में भेजना पसंद करते हैं, क्योंकि सेफ्टी रहता है। जी, जी, जी। और संगवारी हो, जैसे जानत हो आप मन ह कि सबसे ज़्यादा टैक्स हमर इंडिया में ही लिए जाथे, 18%, 30% के स्लैब है। तो सबसे ज़्यादा टैक्स लेके बाद अइसन अव्यवस्था पब्लिक बर, ये अच्छा चीज़ नो है। सिर्फ नेता मन के जेब भरे बर टैक्स नहीं होना चाहिए। अइसन व्यवस्था ला ठीक करना भी नेता मन के काम है, अधिकारी मन के काम है। आप मन के का राय है, जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।